नमस्कार दोस्तों, स्वागत है आप सभी का हमारी एक और नई वीडियो में। तो कैसे हो आप सब? I hope आप सब बढ़िया होंगे। तो भाई, स्वराज 744 XT चलण लाग रहा स्प्रे वाली टंकी पे। और भाई, लाग रहे हैं पदाड़ी का, यानी तूड़ी का गिल्ली करणा भाई। तो भाई, तेज हवा, आंधी उंधी तो भाई उड़े बहुत है। कुड्डा भाई वहाँ तै शुरू है और पूरा तक। तो भाई, ये बैंड खातर आ रहे हैं। बाकी अपने एक उल्टा बैठ का ताऊ है, उसकी पदाड़ी भाई है। चलो दिखाऊंगे पदाड़ी कुड्डा चला भाई। तो देख लो भाई, बाकी ट्रैक्टर भाई स्लोरिंग पर चलण लग रहा है। कुड्डा देख लो भाई। चलो ऊपर ले चलो भाई, ऊपर ले चलने से पहले भाई, एक बार साइड में दिखा दियो आपने। साइड में तो भाई कर दी, थोड़ी दूर में तो, बाकी आगे सूखी है भाई। चलो ऊपर ले चलो आपने, ऊपर से दिखाऊं भाई के सीन हो रहा है। लो भाई, लो भाई, पूरा गाम दिखण लग गया भाई अपना तो। एक कुड्डा वो पड़ा भाई, यो गाम भाई अपना, जियो टावर। ये देख लो भाई ऊपर तै। वो ताऊ बैठे जा टिक छाया में भाई। यो सीन चल रहा भाई ऊपर का। बाकी भाई ये भी जैसे पानी मार दें थोड़ा थोड़ा, तो भाई पपड़ी सी जम जाएगी, उड़ा नहीं गया। तो चलो भाई, हमने लास्ट तक ले चलो, कितना लंबा कुड्डा दिखा दूं भाई, लाग रहा है कसम का गाँव के। तो भाई वो देख लो ताऊ, नू कह रहा ठेठ तक बड़ा लंबी। तो भाई दिखा दो ताऊ का कुड्डा कितना लंबा है। देख लो भाई, पन्नी ढक राखी वैसे तो भाई इस पे, इस साइड ते शुरू भाई, उरा ते लेके। और हाँ, ताऊ की आओगी। हाँ, ताऊ बास हम आके न गल में तौलियो गेर के लग रहे हो भाई कति। देख लो भाई, हाइट देख लो आप कितनी है कुड्डा की। और ताऊ भी भाग दौड़ में कदे इन्ना और कदे इन्ना, ठाले नहीं बैठ रहा भाई जमा भी। आज भाई कति फुहार लियो भाई। अभी तो या पहली टंकी है स्प्रे की, इसके बाद में भाई दो तीन टंकी और लगेगी, जब जाके या थोड़ी ठीक ठाक जमेगी, ना तो भाई उड़ेगी। हवा चल रही तेज, आंधी उंधी आओगी जब भाई लग रहा है। बाकी प्रेशर देख लो भाई, कति फुल टेक रखा है। और ट्रैक्टर स्लो चलने लग रहा है भाई, कहीं रेस वेस नहीं दे रखी अपन। ओ ताऊ देख ले। हाँ तो मन्ने ना बेरो, तो तन्ने बेरो, मन्ने अंदाजो कोन्या को। हाँ, फिर तो लियाओ। लो एक बार और देख लो भाई, फिर नीचे चल लेंगे, फिर थोड़ी देर बाद मैं आऊँ भाई ऊपर। भाई लाग रहा काम का, मैं एक बार चल के पाणी देखूँ भाई स्प्रे आली टंकी में। लंबाई 180 फुट है भाई, कुड्डा की लंबाई 180 फुट है। चौड़ाई भाई 50 फुट तै फालतू ऊपर ही है किमे न किमे। भाई देख लो तमने कुड्डा, एक बार में फोन में नावड़ भी ना रहे, एक बार में ताऊ यो फोन में नावड़ भी ना रहे कुड्डो। कुड्डो? हाँ, घणो ऊंचो लगवाणा, फिर लंबो घणो फलवा दी। 20 फुट तो ऊपर है भाई। 20 फुट तो ऊपर है। 20 फुट तो ऊपर है बेटा। हाँ। ले भी ले चाहे पंप खड़े कर। ना, 20 फुट तो ऊपर है। ये भाई आप अंदाजा लगा लियो कितना बड़ा कुड्डा है वो। ये देख लो भाई, 20 फुट तो ऊपर हाइट है भाई इसकी। लो तो भाई एक बार फिर आ लिया कुड्डा के ऊपर। बाकी भाई इब आगा तो एक बार तो मार दी भाई, एक बार तो स्प्रे उस साइड दे कर लिया, बाकी एक बार और मारेंगे भाई, डबल डबल करनी पड़ेगी ना, जब किमे जाके ठीक होगी। प्रेशर ठीक है के? ठीक है। यो भाई लाग रहा, देख लो भाई, काम का खैचम खैच। बाकी अपना ट्रैक्टर चल रहा है भाई। भाई उस साइड मार दी थी और ऊपर मार दी थी, हाँ। अब रह गई भाई, साइड में बच गई, साइड वाली भाई मारण लग रहे हैं। देख लो भाई, साइड में ते भी वो सामने रोड है भाई, उस साइड में। तो यार एक साइड बच गई भाई, एक टंकी और भर के लाए हैं भाई। चलो तो भाई दोपहर हो गया है, धूप दिख रही है भाई, खतरनाक वाली पड़न लग रही है। चलो भाई टाइम तक काम निपटा दें। तो भाई वीडियो कर दियो लाइक और चैनल को सब्सक्राइब। मिलते हैं भाई नेक्स्ट वीडियो में किसी नए टॉपिक के साथ। तब तक राम राम सारे भाइयां ने।